पूरा चाको सारी चाको मधुसूदन राव कहले कहले धन्य हे विधाता तुम बुद्धि कहूस अरे की करी रचिल तुमे पायो गोटे स्वामी स्वामी अच्छा पिला जन्म कल केवल मनीष पिला ये संसार भीतर रे जो स्त्री रो तू होचु एकमात्र स्वामी सादिरे हाथ बाडौचु निश्चिंत चाले तो स्त्री सती को सती मु कहूच जेतो बळे जिया पुरुष से ये दुनिया रे जल तल वन गिरी आकाश मनीष पशु पक्षी सब जन्म दे पारे अरे देखो अरे प्रजापति ने हे देवो तो पे के जा मोहे आने के दलो से सारो सजा रानी के दला के सारो बुढ़े आई पकड़े ऊपर में की छात बांधोले आसी पड़िबो दादा माने सुता बजिबो ना ना रखिला माने छे प्रधानमंत्री देहरे टोपी टोपी की भोलो आदि लाना हाथ तो दिसी मां खाली बोले दिगी अरे आगु बसे भरी अछे बेचारो सो तुगे तुगे पिला मुके बोला ए ना भूमि पिला मुके बोला ए ना ओ तुमे मनोरंजी धाम गया ए बाबा ये स्वारे मनोरंग आगु गछरे मिठा दिए रखिछ लिंबो गछरे पिता दिए रखिछ छोटिया पिला जे मो मां सेजरे जोई भाव अवदित नातो दी बाप बापा मां ओचा आई सबते जाई से तो चारि बापा को बोलबे पिलाना पिटिए हदी हदी के कांदिबो बोबेला वाला दिए ये हसेला वाला हो तो दिए स्वाई से किए जे होची मु जे होची पुरुष बापा और जे रहिला संसार भीतर समर्थ होतो नाही तू नारी ना कबनो तो स्त्री नारी ना मोची प्रकृत नारी के मु नारी तो आगरे बसी बाबा पोटा नारी सुपास नारी मना लोचनी नारी ए संसार रे जते बाबा मान अछंती नारी जते मो मां मान अछंती नारी ये संसार रे सब नारी पुरुष ये मुपसे ये बड़ा भाग भूल कर बोला ये संसार भीतर पुरुष होचंती एकमात्र मु ये तमे मु के ये तुमे हो तो और तुम्हारा दास गाय को नाउदा बोलना आलगा से ये संसार भीतर पुरुष होचंती एकमात्र मु के नाउदा और दास गाय को भूल कहलु ठीक कहू ना मु के बोलना को के तुमे गोटा सुंदर कथा प्रमाण को बुझेलो बोले सुनो धान बुणीबु तू अरे आगे हल करिबु तू चसा ना मु चसा हल करिबो अच्छा करिबो के मु कबी पानी भरबो के मु भरबी अच्छा धान बुणीबो के मु बुणीबी धान गदा करिबो के बाबा हल करिबु तू पानी भरबु तू मरिबु तू बिहन पकाइबु तू बाबा गदा करेला वाला मु ए ओ धान गछ उठिबो बाबा फल भरबो के मु मुके तम औरत सो लागा मुंडो भरे कोन काम मते तो भाई एडी के औरत काय आपण काय उसी बाबू मु अरे ये संसार भीतर फल भरला काटी मुके काटी मुतु अमल करिबु तू काम अमल करिबु ताको मुसाइबु तू गुटिबु तू खाइबु तू जीर्ण के करबो हजम करला वाला होची मु हजम करला वाला होची मु सोई सेठी बाय ओडिया भागवत नाम छे छांगो रंगना ना कइले
ପାଇଁ କୁହାଗଲା ମୋ ମା ମାନେ କେହି ମୁକ୍ତାର ଶବ୍ଦକୁ ଲଗେଇ କଥା କହିବ ନାହିଁ କାହିଁ କହିବ ନାହିଁ ନା ସିଏ ମୁଁ ଶବ୍ଦର ଯୋଗ୍ୟତାଟା ହଉଛନ୍ତି ଜଣେ ସିଏ ହଉଛନ୍ତି ଭଗବାନ ଯୋଉଦିନ ପୁରୀରେ ଆମେ ଯାଇଥିଲେ ବାଲା କରିବା ତମ ସ୍ତ୍ରୀ ଯାଇନଥିଲା ତମ ଝିଅ ଆମେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଲା ବେଳେ ଆମେ କଣ କହିଲେ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ ସ୍ୱାମୀ ଆଜ୍ଞା ତମ ସ୍ତ୍ରୀର ତମେ କଣ ସ୍ୱାମୀ ତମ ସ୍ତ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଲା ବେଳେ କଣ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ ଏ ବାବା ଏତେ ଥର କଣ ତମ ଝିଅର ବିବାହ ହେଇଥିଲା ତମେ କୋଉଠି ହବ ଆରେ ତମ ଝିଅର ବିବାହ ହେଇଥିଲା ତମ ଝିଅ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଲା ବେଳେ କଣ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ଏ ବାବା ତମ ଝିଅ ତ ବିବାହ ହେଲେ ସେ କଣ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ବୋଲି କହିଲା କାଇଁ କହନ୍ତି କଣ ଏରେ ବୁଝିଲୁ ये संसार ভিতরে যেতে অଛନ୍ତି বাবা সমস্তে হচ্ছন্তি নারী একমাত্র স্বামী হচ্ছন্তি জগন্নাথ নারী কর এ রো তো স্ত্রী ততে বিবাহ হওয়া পূর্বରୁ সে আর জনକୁ বিবাহ দেলা তবে কে যাইছো সে কে না সে হচ্ছন্তি জগন্নাথ কোউঠি বাবা এই কোন লিপোলা ধরো না বর্ণা বলে সে কোন বিবাহ মাতৃঘর ঘরে আমি মানে সব করতে ଥିଲା ବେଳେ ଆମ ହାତ ଥିଲା ଆମ ଗୋଡ଼ ଥିଲା ଆମ ମୁଣ୍ଡ ଥିଲା ଆମ ଆଖି ଥିଲା ସବୁ ଥିଲା ବାବା ଖାଇବାକୁ କିଏ ଦଉଥିଲା କଥା ଆମେ କାହା ସାଙ୍ଗରେ ହଉଥିଲେ ସେ ହଉଛି ଆମ ସ୍ୱାମୀ ସିଏ ଆମ ପ୍ରାଣବଲ୍ଲଭ ସିଏ ଆମ ସଖା ସେ କିଏ କହିଲେ ଲୋ କହିଲି ମାତୃଗର୍ଭେ ହେଲା ବିଭାଗ ଲୋ କହିଲେ ମାତୃଗର୍ଭେ ହେଲା ବିଭାଗ
যে তৃতীয় নম্বর স্বামীকে জীব সে তাহলে সতী নারীকে এ ভাই আর মধ্যে বানালো ইয়ে ওটাই না নারী তো নারী পুরি সতী নারী এ ভাই তোমরা কেতে না কেই কেই বিবাহ করে পতি তোমরা নারী স্ত্রী কেই কেই পতি ভাজ্যা কেই কেই পতি পত্নী কেই কেই পতি সহধর্মী মা কেই কেই পতি আমার কারণ হরি কেই কেই পতি মাইক ভাষা ভাষা ঠিক বুড়া লোক গুড়া হিতাই তো জানো লোক আছে যার কোন কমতি না ওড়িয়া তো কইলা যে কথা কি দরকার সেই এ ভাই বিবাহ পরে ଆମେ ସ୍ତ୍ରୀ କାହାକୁ କହିବା ସବୁ ଝିଅ କଣ ସ୍ତ୍ରୀ ହେଇପାରିବେ ହେ ମା ହେ ପାଟି କର ନା ଇଏ ସଂସାରରେ ସ୍ତ୍ରୀ କାହାକୁ କହିବା ये फ्री से फ्री ଯିଏ फ्री କଣ free? ये सब ना फ्री चलता ସେ ସ୍ତ୍ରୀ आया ତୁ ଗୋଟେ ଜାଗର କାହା ଜାଗା ଜାଗର कोरोना का वो कंधे ही नहीं जीवी काली ଇଏ ସଂସାରରେ ସ୍ତ୍ରୀ କିଏ ये ମା ସମସ୍ତେ ହାତରେ ଶଙ୍ଖା କଥାରେ ସିନ୍ଦୁର ଲଗେଇଦେଲେ ସ୍ତ୍ରୀ ହେଇପାରିବେ ଆଉ କଣ ରେ ସଂସାରର ସ୍ଥିତିକୁ ଯୋଉ ନାରୀ ସୁଦୃଢ କରେ बेश ତା ନାଁଟା ହେଲା ସ୍ତ୍ରୀ हां ମଶା ପତ୍ନୀ କିଏ ये पति खाए ପତ ନାମ ତ୍ରାୟତେ କିନ୍ତି ପତ୍ନୀ हां ମା ପାଦେକେ ସ୍ତ୍ରୀ आते का हाथ गिरी ଇଏ ପାପ ଦୌଡ଼ ପାଜ୍ଞା ଚାକିରି ଚାଲିଯିବ ଅଚଳା ବଳ ସମ୍ପତ୍ତିର ମାଲିକ ହେଇଯିବ ଖସିଯିବ ବାପା ସିଏ କେବେ ପତ୍ନୀ ହେଇପାରିବେନି ପାଦେକେ ସ୍ତ୍ରୀ ଯିଏ ଜିରୋରୁ ହିରୋ ହେବେ हां ସ୍ୱାମୀର କିଛି ନଥିବ ପାପ ଦୌଡ଼ ଯୋଉ ନାରୀ ତା ସ୍ୱାମୀର ସମ୍ପତ୍ତି ବଢିଯିବ हुसुई मारी जीव ମନେ ରଖ ପତନାଥ ପତନରୁ ଯିଏ ଉଦ୍ଧାର କରେ ତା ନାଁ ହେଲା ପତ୍ନୀ ଏ ବାରେ ମନେ ରଖିଥାଅ କଥାଟା କୋନ ଭାଜ୍ୟା କାମ କରିବା ये भाई जाई ଯିଏ तुम्हारे साई ଭାରି କିଏ ଗଲା ये भारी वाला ये होजी भाजा ଶୁଏ ଭାଇ आज्ञा ଅର ଭାଜ୍ୟା କାମ କରିବା ଏ ବାରେ ପାଟି କର ନା भाजा के सारी की कहबा ତୁ ପାଟି କର ନା ତୁ ବେଶୀ ବୁଝିଲା ବାଲା ପଣ୍ଡିତ ତୁ ତୋ ଯୋଉ ମୁହଁ ହେଇଛି ତୋ ଏ ମୁହଁକୁ ଦେଖିଲା ବେଳେ ଆମ ପାଇଁ ଖରାପ ହେଇଥାଏ तमु खरा रे मते मते भर जाऊ मो पद ତୁ ବସ ନା ଯୋଉ ଭଳିଆ ମୁହଁ କରୁଛୁ ନା ଭାଇ ଶୁଇ आज्ञा ମନର ଭାଗ୍ୟ କିଏ भाजा ଏ ମା ଯିଏ ସ୍ତ୍ରୀ ସିଏ ପତ୍ନୀ ନୁହଁ ଯିଏ ପତ୍ନୀ ସିଏ ଭାଗ୍ୟ ନୁହଁ भाजा का कहना ସୁଭାଷ ବାବୁ सारे ସଂସାରର ଭାର हां ସ୍ୱାମୀ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଦେଢଶୁର ଆଉ ଭାଇ ମାନେ ତାଙ୍କର ନଣନ୍ଦ ଇଏ ସମସ୍ତଙ୍କର ଭାର माने ଯିଏ ବହନ କରେ ए ତା ନାଁ ହଉଛି ଭାଗ୍ୟ ସୁଭାଷ ବାବୁ सारे ଇଏ ସଂସାର ଭିତରେ ପ୍ରାଣ ଧରିକିଏ प्राण वाला भी देखी जाए ना ये स्वामी का प्राण दिया से प्राण बोलो ସ୍ୱାଇଁ आज्ञा ପ୍ରାଣ ଧରିକିଏ ତମେ କହିପାରିବ ଆଉ ସେ ଯାହା କହିଲେ ପ୍ରକୃତ ମୁଁ ତା କଥାକୁ ସମର୍ଥନ କରୁଛି ଏ ଶୁଣ ସୋପଟେ ଯାଉଛି ନାନି ତୋରା ଗୋପେ ଦାସୀ ରତେ ବେସିଆ ଭୋଗରେ কোনো নিসবা বিপদে মন্ত্রী না চইবে সাদে বি প্রাণ বলবি বাবা মানে প্রাণ বলবি স্বামী রাখিছিলে हां এ মায়ে ওটা ইম্পর্টান্ট কথা শুনো তোমার কথা না কাই কাটি কো শুনি গোপে দাসী সে স্বামী রাখিলা বেলে স্ত্রী রাখলো সব বিজয় উদাহরণ রহিলা ଆମେ ଜଣେ କୃଷ୍ଣ ଉଦାହରଣ ଗୋଟେ ସତୀନାରାୟଣ ଦରକାର ଆମେ ସତୀନାରୀ କାହାକୁ କହିବା ଆଉ କୋ ଧାର୍ୟ ସକଳ ଅଳକା ବନେଇଦବା ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି ଆଚ୍ଛା କୋପେ ଦାସୀ ରତେ ବେସିଆ କୋପ ସ୍ୱାମୀ କଲା ବେଳେ ଚାଷୀ ଭଳିଆ ଦିଏ ଶୋଇ ରତି କ୍ରୀଡ଼ାରେ ଯିଏ ବେସିଆ ଭଳି ନିଜକୁ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରିବ ଆଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ପାଖରେ ଆଚ୍ଛା କୋପେ ଦାସୀ ରତେ ବେସିଆ ଭୋଜନରେ ଜନନୀ ସଭା ସ୍ୱାମୀ ଖାଇବାକୁ ଦେଲା ବେଳେ ଯିଏ ସ୍ୱାମୀ ପାଖରେ ବସି ଆଜ୍ଞା ମା କହିଲା ଭଳି କଥା କହି
को पाखरे बसी खाइबाटा को बांधी दो बाबा दे आउ दी गुना नहीं जा बाबा दे खाइए अरे मोर वाला हाथ बाबा बाबा गाओ के हाथ काम बोल अरे कोपे नासी मत बेसिया मन भोजने जननी समा विपदे मंत्रणा चलो सागारी प्राण विपद पड़ी थला बेले जे मंत्री भय आकुति स्वामी के दियंती ए माहे से होतति प्राण भवी आबा ये सब जाक काम को जन्म कर लियो ना ना सोई ताले सती नारी का होती ओए स्वामी हे पछे ये मूर्ख विवेक स्वामी ओ पाछे मूर्ख Bye.